Presented by Leela Entertainment. Mount Devi Recording Studio, Morhora, Ninicho. सुनी सुनी ये सैया कहनवानु जी, अब दिल घूमे के कर मनवानु जी। सुनी सुनी ये सैया कहनवानु जी, अब दिल घूमे के कर मनवानु जी। तेरे न लगाई टिकट कराई जनी मन तरसाई जी। बाबा के ढाबा मोसहूर भइल, उहाँ के रोटिया खियाई जी। बाबा के ढाबा मोसहूर भइल, उहाँ के चावल खियाई जी। शोर भइल चरोरी जानता जहान जी, बड़ निक लागेला हाँ के खान पान जी। शोर भइल चरोरी जानता जहान जी, बड़ निक लागेला हाँ के खान पान जी। सरधा पुराई जी। बाबा के ढाबा मोसहूर भइल, उहाँ के पराठा खियाई जी। बाबा के ढाबा मोसहूर भइल, उहाँ के चाय पियाई जी। नित्य मनोज रउआ कुछो न बुझाता, सभे अपन मेहर लेके वही जजा के खाता। नित्य मनोज रउआ कुछो न बुझाता, सभे अपन मेहर लेके वही जजा के खाता। विचार जनियों को तरसाई जी। बाबा के ढाबा मोसहूर भइल, उहाँ के मटन खियाई जी। बाबा के ढाबा मोसहूर भइल, उहाँ के चिकन खियाई जी। Mount Devi Recording Studio, Morhora, Ninicho.